गिरिजा प्रसाद जोशीया छि स्यानाः हत्या नांगु उपन्यासया न्हापांगु ब्व म्हिगः ब्वना। उकी छम्ह मास्तरया गामय् च्वंम्ह छम्ह मिसा नाप यःत्यः जुइ, तर मिसां वइत यय्कूसां लिपा मेपिनिगु खँ न्यनाः हे मिसां मास्तर गोपाल दाइयात त्वःती। मिसां त्वःतूगु पीडा सह याये मफयाः मास्तर गोपाल दाइ थः च्वनाच्वंगु त्वाः त्वःताः गामय् सरू जुयावनी। म्हिगःया ब्वय् थुलि झीसं ब्वना। थौंया ब्वय् छु जुइ, गथे जुइ धइगु उपन्यास ब्वना स्वये। न्यनादिसँ, गिरिजा प्रसाद जोशीया छि स्यानाः हत्याया निगूगु ब्व। ब्वं निगूगु थथे न्ह्याइ। च्याप्टर निगूगु। आः वइ मास्तर गज्याःम्ह जुइ। जा थुयाच्वंसां वइनिगुलिं न्ह्यसः लिया वइ, आः वइ मास्तर गज्याःम्ह जुइ। घाँय् लः हुँ, सिका हुँ, वाप्यू हुँ, तुका हुँ, वइनिगुलिं सुनां न्ह्यसः चिं तिकाबिल, आः वइ मास्तर गज्याःम्ह जुइ। आः वइ मास्तर गज्याःम्ह जुइ। लिसः लिया वइ, तःधिम्ह गंसिचाम्ह जुइ, चट्ट च्वंम्ह हिसिचा दुम्ह जुइ, हानं कलाः दुम्ह जुइ ला? वइ म्ह चिक्क वनी, अहँ, कलाः दुम्ह खइ मखु। तःधिम्ह गंसिचाम्ह ल्याय्म्हचाम्ह कलाः दुम्ह खइ मखु, व ब्याहा याये मानिम्ह जुइ। ब्याहा याये मानिम्ह हे जुइ, वं थःत थःम्हं अजू चायाः न्वइ। वइगु गबलय् गबलय् ब्याहा याये मानिम्ह जुइ ला, ब्याहा याये धुंकूम्ह जुइ ला, ल्ह्वंम्ह जुइ ला, गंसिचाम्ह जुइ ला, गज्याःम्ह जुइ, गज्याःम्ह जुइ। न बुराम्ह जुइ ला। तर वइगु नुगलं निर्णय यायेगु त्वःतू मखु। व गंसिचाम्ह हे जुइ, तःधिम्ह हे जुइ, ल्याय्म्हचाम्ह जुइ, चट्ट च्वंम्ह हिसिचा दुम्ह जुइ, भचा हाकचा ख्वाःम्ह जुइ, ब्याहा याये मानिम्ह जुइ, ब्याहा याये मानिम्ह हे जुइ। कलाः दुम्ह जूसा व वनी मखु। न्ह्यथु दुथाय् व वनी मखु। वं स्यू, मिसां मिसायात दुःख बीगु कर्तव्य मखु। भिंगु नुगलं छु निर्णय याइ, व अवश्य भगवानयागु हे निर्णय जुइ। व मास्तर ब्याहा याये मानिम्ह हे जुइ। वं लुमंकी, न्ह्यथु जुयाच्वंपिं बिदा यायेत जक हे जीवन क्वबियाच्वंपिं, सी मफयाः जक म्वानाच्वंपिं, अमित मिजनं वास्ता हे मयाः। मिजंत हे जीवनय् तःकः मतिना जुइ। बसन्त वक्रां स्वांमाय् स्वां ह्वः थें न्हूपिं खँ क्वरां अमिके न्हूगु मतिना ह्वया वइ। मतिना मिजंतय् निंतिं छु खः? केवल रहर बहर। तर मिसातय् जीवनया सवाल जुइ। मिसा धइम्हय्सियां जिन्दगी छकः जक मतिना याइ, तर व हे मिसा जक भाग्यमानी खः, गुम्हय्सियां थः मतिनाम्ह मिजं नाप हे जीवन हने दइ। ओहो, व मिसा गुलि अभागी जुइ, गुम्हय्सिया कलाः दुम्ह मिजं नाप मतिना जुइ। हे परमेश्वर, अज्याःगु दुर्घटना जिगु जिन्दगी मजुइमा, जिं सुइत दुःख बी म्वालेमा। जिं यक्वसिया मतिना जूगु मखना, सायद फुक्कसिया कर्मय् मतिना तयातःगु मदु जुइ। मतिना यायेगु मन न्ह्याम्हय्सियां जुइ, आखिर करबरं ब्याहा यानाः हे जीवन हनेमाली। वास्तवय् मतिना मदुगु ब्याहा छगू फाँसी खः, केवल मचाखाचातय्त जीवन अर्पण यायेगु छगू बल्सी खः। जीवन थः यःम्ह प्रेमीपाखें मचातय्त अर्पण थजु। आहा, आनन्द धइगु व छकः खः, जीवन धइगु व छकः खः। मतिना मजुइक ला जिं ब्याहा याये हे मखु, अज्याःगु ब्याहाया अर्थ छु? नयेसा न, मयःसा किचय् या। उकिं थःगु जिन्दगी न्हंकेगु सिवाय् ब्वलंकी मखु। मनुष्य जिन्दगीया उद्देश्य थःगु चेतना उन्नति यायेगु खः, थःगु चेतनाया अस्तित्व बल्लाकेगु खः। आत्मा अमर धाइ। आत्मा अमर जूगुया छुं अर्थ मदु, यदि चेतना नना वंसा। मतिना धइगु जिन्दगी छकः जक जुइगु, छम्ह हे नापं जक जुइगु नियम दय्कातःसा मज्यू ला त्यंवं। थौं मनूतय्सं दुःख सियाच्वंगु दु, तःकः जुइगु मतिना यानाः। मिजंतय् नं न्हूम्ह दत कि पुलांम्ह म्वाः। हिरालालया कलाः जेठीम्ह गय् च्वंक बुरी जुयावन छत्तुं। भाःतम्हय्सियां ब्याहा हे मयय्कू हं। व कार्कीया कलाः तःधिम्ह पय्ना वन। वया पाखेंपिं मस्त गनवं गनवं शहरय् भारा सिलाच्वं वन हं। जैसिच्या न्ह्याबलें ल्वापु, न्ह्याबलें कचकच, न्ह्यथुम्हय्सिया मस्त अनवं थनवं मन्त बेपत्ता। लिसु जू वनीगु ला पाप खः, अवश्य पाप। हे परमेश्वर, अज्याःगु पाप छता याये म्वायेक। ओहो, आः वइ मास्तर गज्याःम्ह जुइ। वइत व हे न्ह्यसलं छाय् लित्तुलित? बुँइ वंसां बुँइ, छेँय् च्वंसां छेँय्, गुँइ वंसां गुँइ, छेँ, बुँ, गुँ, न्ह्याथाय्सं वइत व हे न्ह्यसः थसः पया जूगु दु, आः वइ मास्तर गज्याःम्ह जुइ। पासापिं नाप घाँय्सि क्वबियाः गुँ वयाच्वंबलय् गुँइ वनेत वःपिं ल्याय्म्हत मध्ये छम्हय्सियां वइत च्वाक्क धाल, आः वइ मास्तरं थ्वइत ताके याइ ला? ध्वग्गी ख्वाःम्ह, छु खँय् ताके याइ जितः? पाके जूम्हय्सित मखु ला ताके याइ? दकलय् ल्यासे जुयाच्वंम्ह नं छ हे, दकलय् बांलाःम्ह नं छ हे। सुथय् न्ह्यसः थ्व हे शब्दतय्सं वइगु नुगलय् आः वइ मास्तर गज्याःम्ह जुइ, मिजंत हाला वंगु वं ताल। बांलाःपिं फुक्क कर्पिन्सं ब्वाकी, झीथाय् हयादी क्वपुं ख्वाःपिं, केदारया कलाः खं ला न्हाय् हे छु न्हाय्, व बरुवा न्हाय्। वया पासापिं हर्र न्हिल, बरुवा न्हाय् धाःगु न्यनाः। धात्थें वं मतिइ तल, मनूत छम्ह निम्ह गथे बरुवा ख्वाः वःपिं दये यः थें। रूप बांलाइगु भिंगु चेतना हे खः, चेतना भिनीगु मतिना हे खः। मतिना जुइगु धर्म हे खः, पापं मखु, तर मतिना फुक्कसिगु नुगलय् दइ मखु, च्वन्ह्याःगु चेतना हे जक मतिना दइगु खः। मिसात पय्नं वनी, मिजंतय्सं मिसात यंकी, थ्व ज्याखँ छु मतिनाया निंतिं जूगु खइ ला? यक्व ब्याहा ला धन शरीरया प्याःचाः लंकेत जक जुइगु जुइ। थःगु शरीरया प्याःचाः लंकेत म्वाःसां म्वाःसां कर्पिन्त दुःख ब्यू वनीगु गज्याःगु पाप जुइ। हाकुमैचा गज्याःम्ह पापी हला? घाँय्सि दिकाः वं पासापिन्त धाल, छाय्? घाँय्सि दिकाः पासापिन्सं न्यन, न्ह्यथु दुथाय् वनेत पाप मखु ला? कर्पिनि गुलि नुगः ख्वइ। आः गुलि वनाच्वंगु दु, बिस्युं चले अय्सा। न्ह्यथु दुथाय् नं वन ला का धयां अज्याःपिं न्ह्यथुत लिना छ्वय्का हं। मिसां मिसात दुःख बीगु कर्तव्य मखु, कर्तव्य ला अकर्तव्य ला का। हरि मास्तर छिमिथाय् च्वसांनिसें अनेक खँ सः छ। लासा हरि मास्तरयाके हे वनी ला छ? हेत, अथे मिसां मिसायात दुःख बिया वनेमाल धाःसा ला बरु लखय् झम्प्लांक क्वब्वानाः सिनावने। वने मखु स्यू ला? मनू जुयाः सुइतं सुख बी मफुत, कम से कम दुःख खुन्हु बी म्वालेमा। कर्मया खेल खः, दुःख बी माले ला सुख बी माले ला। कर्मया खेल मखु, बुद्धिया खेल का। बुद्धिया खेल मखु, मतिनाया खेल का। कलाः दुम्ह मिजंलिसे मतिना जूसा छु यायेमाले छ? छु मतिना जुल धकाः न्ह्यथे दुथाय्‌सां वनीम्ह ला ले? नुगः ख्वं जुइ धकाः मेम्ह मिजंके वनीगु अपराध मखु ला? न्ह्यथे दुतं छु जुल, थः जति यःत्यः जुसेंलि। जि ला बरु ब्याहा हे मयासे च्वने, लिथु जुयाः कर्पिन्त दुःख छता ला बिया वने हे मखु। घमण्ड याये मते बाबु, घमण्ड हे का थ्व खँय् छता ला। सिन्तलिचा खं ला, हिरा देय्‌चा प्यनं वंबलय् गुलि गिजय्‌त, गुलि लाय् ब्वल, गज्याःम्ह कांम्ह, छु स्वयाः वंगु, छेँ हे गज्याःगु झल्लर दुगु छेँ, झ्याःचा हे स्व धकाः गय् च्वं हाःगु फुक्कसिया न्ह्यःने। लः कयाच्वंम्ह बपुरा हिरा देय्‌चा थस्व हे छाःगु मखु। आः थःम्हं नं खं ला बुराम्ह का, न्ह्यथु दुथाय् का, मिखा यारापम्ह का, छ्याकःम्ह का, छता जक ला तुति खुतियाम्ह का, झल्लर दुगु छेँ धाःगु छु धाःगु धात्थें। क, उलि नं मथू ला, प्वलच्वंम्ह झ्यालय् गय्‌कातःगु दुनि, उकिं धाःगु का। मिस्तय् नं खँ जक ल्हाये दयेवं का। प्वलच्वंम्ह झ्यालय् गय्‌कातयेवं छु जुल? न्ह्याम्हस्यां गय्‌कातः नि। हिरा देय्‌चा ला छु नयाच्वंगु दु हे दु, ज्या यानाच्वंगु दु हे दु। वइ थें न्ह्यथुया लात फयाच्वनेमाःगु मदु। गरिब जुलं छु जुल? यःम्ह नाप ह्वने दुसा बल्चा नं स्वर्ग खः, मयःम्ह नाप ह्वने माःसा महलय् च्वनाः छु याये? खँ ल्हाल्हां इपिं थ्यन। गामातय्‌गु निर्णय इमिसं न्यन। आः वइम्ह मास्तरयात गुम्ह यः धाल, उम्ह ब्याहा यानाबीगु। छेँ माःसा छेँ बीगु, बुँ वाःसा बुँ बीगु। मास्तर वक्व वक्व ब्वय्‌काः यंकेगु थ्व गांया म्ह्याय् मस्तय्‌सं। थुगु तालं स्कुल तालय् लाइ मखु, मस्तय् ब्वने खनी मखुत। व छेँय् वन, न्हाय्‌कं स्वत, थःगु न्ह्यःने छर्लंग खन छम्ह अप्सरा। आः वइम्ह मास्तरं थ्वयात ताके याइ ला? पाके जूम्ह मखु ला ताके याइ? दकलय् बांलाःम्ह नं छ हे खः, दकलय् ल्यासेम्ह नं छ हे खः। कं थें जुल वइत थ्व खँपु। चाल, वइगु निंतिं कल्पनाया छपु लँपु। लय्‌ताः जाय्‌क वइगु नुगलय् लुनाबिल थ्व खँपुतय्‌सं। वइत न्यासि चाय्‌काबिल, वइत हि चाय्‌काबिल, वइत अजू चाय्‌काबिल, वइत हारय् चाय्‌काबिल कल्पनाया लँपुतय्‌सं। व मिजंचां मखु खँ ल्हाःगु मखु, वं स्यू, थः पासापिं मध्ये, गामय् मध्ये दकलय् बांलाःम्ह थः हे खः। न्हाय्‌कं स्वयाः लय्‌ताइ व, अले वइगु मनय् न्ह्यसः लुया वइ, आः वइम्ह मास्तर गज्याःम्ह जुइ? नुगलं पुकारी, हे द्यः, जितः सृष्टि यानाबलय् जितः माःम्ह छम्ह नं सृष्टि याये यदि ल्वःममंगु खःसा व मास्तर ब्याहा मयाःनिम्ह हे जुइमाः। वइगु कल्पना थःत सृष्टि याःबलय् थःत माःम्ह छम्ह द्यवं सृष्टि याःगु दइ धइगु कल्पना वइगु नुगलय् बुयावःगु मतिनाया सिमाय् हे ह्वयावःगु कल्पना खः। वास्तवय् मतिना हे व सिमा खः, गुकी कल्पनाय् अनेकं स्वां वइ, अले व स्वां हे जीवन खः, गुकी चेतना दुतनाच्वंगु दइ। वास्तवय् मतिना व पर्वत खः, गन कल्पनाया खानि दइ, अले कल्पना व पर्वत खः, गन ज्ञानया खानि दइ। वं कल्पना याइ, थ्व जीवन थः याकःचां थःत मगाःगु जीवन, सुं नापं प्यं मफुकं पूर्ण मजूगु जीवन खःसा थःत माःम्ह अवश्य द्यवं दय्‌कूगु दइ। वइ मतिइ वइ, छम्ह मिजं व छम्ह मिसाया जक हे मतिना याये माःगु खःसा द्यवं मिसा व मिजं उतिकं संख्याय् दय्‌के माःगु खः, ताकि न्ह्यथु लिथु धइगु थः मदु। हानं वइके ज्ञान लुया वइ, अहँ, द्यवं आत्मा दय्‌कूगु खः, पशुपंक्षी दय्‌कूगु मखु। पशुपंक्षी दय्‌कूगु खः, मनू दय्‌कूगु मखु। मनू दय्‌कूगु खः, मतिना दय्‌कूगु मखु। मतिना दय्‌कूगु खः, चेतना दय्‌कूगु मखु। चेतना थःगु अस्तित्व खः, गुकी मतिना दु। मतिनाय् मनू दु, मनूयाके पशुपंक्षी, अले पशुपंक्षीयाके आत्मा दु। कल्पना वइ गुरु खः। वइ गुरुं धाइ, आत्मा अमर खः, थुकी शंका याये थाय् मदु। पतिं छपतिं धिनाः वां छ्वया स्व। उकी च्वंगु आत्मा गबलें सी मखु। तुं जुयाः चखुंचि प्वाथय् वंसां घाँसय् जूवनी, अले घाँय् पशुतय्‌सं नःसां व आत्मा सी मखुनि। तर थुकिया छुं अर्थ मदु। थःगु चेतना अमर याये मफय्‌क आत्मा अमर जूगु छुं अर्थ मदु। गथेकि बाली ज्याये मफय्‌क चाइ छुं अर्थ मदु। द्यवं मिसा व मिजं उतिकं संख्याय् दय्‌कूगु दइ मखु। छाय्‌धाःसा मनू फुक्कं मनू मखु, गुलिं पशु, गुलिं पंक्षी खःसा गुलिं चेतना मदुगु आत्मात जक नं दु। उकिं इमि छम्ह हे नापं जक मतिना जुइमाः धइगु मदु। इमिसं नइगु चुप्पा व इमिसं पुइगु घय् केवल मचाखाचा दय्‌केगु ज्याया छगू जादु जक खः, मतिना मखु। मतिना ला केवल चेतनाया फल खः। हे परमेश्वर, आः वइम्ह मास्तर चेतना दुम्ह जुइमाः, जितः हे मतिना यायेत पियाच्वंम्ह जुइमाः। वइगु कल्पनाय् छम्ह मनू लुया वइ। तःधिम्ह गैंसिचाम्ह शहर वनीगु लँय् बराबर मिखा ब्वइ। पाइन्ट पिन्ट न्ह्यानातःम्ह छम्ह सुं छम्ह मिजं वल कि वइ मतिइ वइ, सायद व मास्तर जुइ। तःधिकःम्ह जुइ धइगु तः हे धिकः वल ला, तर थःत थःम्हं वं ब्वःबी, धत्तेरी गज्याःम्ह जि, गज्याःम्ह उइँ जि। छाय् थ्व कल्पना जुइगु जितः? व धग्गी ख्वाःम्हय्‌सिनं आः वइम्ह मास्तरं थ्वयात ताके याइ ला धाःसांनिसें जितः थ्व कल्पना जूगु खः। हे परमेश्वर, जि गथे मुक्त जुइ? थ्व न्ह्यसलं कि आः वइम्ह मास्तर गज्याःम्ह जुइ? शहरया लँ स्वयाः वं मतिइ तइ, अन लँ छम्ह तःधिकःम्ह गैंसिचाम्ह ल्याय्म्ह छम्ह पाइन्ट न्ह्यानातःम्ह छम्ह मास्तर वइ। गुम्हय्‌सियां वयात थःम्ह याइ, थःगु नुगः पाय् क्वातुक तइ। पासापिं, गिरिजा प्रसाद जोशीं च्वयादीगु छि स्यानाः हत्या नांगु उपन्यासया निगूगु ब्व न्यनादिल। उपन्यासया घटना व लेखन छिकपिन्त गथे ताल, कमेन्ट बक्सय् च्वयादिसँ। कन्हय् थ्व हे उपन्यासया स्वंगूगु ब्व ब्वनेत्यना, उबलय् तकयात पियाच्वनादिसँ।